जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज फिर से मोर नया ब्लॉग में आप सबका स्वागत है। तो चलथन अभी घूमे ला। आज तो काम में जात हन, काम बंद है, तो चलथन घूमे ला। संगवारी हो, काम में फिर से जाना है, काबर के अभी फोन लगाय रहिस हे घर वाले ह, आइस हे कहिके। तो चलथन काम में, कपड़ा उपड़ा पहिनथन, ये दे कपड़ा पहिन के जाथन काम में, उड़ान देखाथन। हो, काम में आ गे हन। अउ एडान सब जाली मन ला डाल रहे गड्ढा मन में। ये दे। तो संगवारी हो, अभी जात हन राड टेरकाए बर एल साइज में, कॉलम खड़े करे बर। अब धरे हन खान में, जावत हन अभी। तो अभी चलत हे रिंग बंधाई। ये दे, रिंग डालत हे, ओकर दू ठन बना रहे हन। ये दे। तो संगवारी हो, ये दे अति अकन बना रहे हन। ये दे, एडान अउ बांधत हे। संगवारी हो, रिंग बना रहे हन, कॉलम एक दिखा, वो दे बन गे। अउ डान ओटरा बना है, वहाँ दे पानी भरे ला आत हे, चिल्लात हे मोला। एडान फिट करना है अब कॉलम मन ला गड्ढा मन में दे। ये सब काट रखा था फिटिंग करे बर। तो अभी चलत हे नाप जोख कॉलम खड़े करे बर। ये डान हो गे नापी ह। ये दे चिन्हा लगे ते मन में माढ़ही कॉलम। तो सब डान के नाप हो गे। अब कॉलम डालना है मन में। सब मैनेजमेंट हो गे। संगवारी हो, अभी बनात हूँ मसाला। ये देखो, दू बोरी काटे हूँ, अब मिक्स करत हूँ अभी। तो संगवारी हो, गिट्टी उट्टी डाल रहे हन, पानी घला डाल रहे हन, मताना हे ला। ये दे, दू बोरी काटे हन, अब मताना हे ला। अब बाकी मन अभी सेटिंग करत हे। ये दे, सब फोला। अब आधे वाला को ऊपर के हो हे, हो गे, ते करा के हे। ये डांडा करत हे अभी। ये दे, पूरा कॉलम ला खड़े करत हे। ओ डहन मसाला वद बना हन। ये करा। वो बचे अभी एक ठन में पुरही। एक ठन में हो, एक ठन में पुरही, दू बोरी काटे रहे। ये डहन दे चाचा मन बनाथे, ही बनाए रे मिस्त्री। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ काम ले दे घर। तो इसी के साथ ये वीडियो का एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।